अरे भाई, आज तो आवड़े ही नी, कोई आवे ही नी, कोई आवे तो मंदिर तक तो जान आ जाऊं। रमेश यो हाल स्कूल आयो नी, कांई ठा कठे रेगो। दादी, ओ दादी। अरे रमेशिया, थू आईगो ने थू इतो मोड़ो कीकर करियो आज? दादी, ओ दादी। अरे दादी दादी कांई करे, बोले कोनी, होयो कांई है ने थू यूं रोवे कांई है, कांई वियो? दादी, कांई केऊं मैं थाने, मन मार साहब घणो ठोक्यो, घणो दोरो ठोक्यो। आज कांई ठा केड़ी तड़ी लेन आया था बावलिया री, बिन्नू ही बिन्नू ठोक्यो, मारे तो कांटा ही चुभ गया दादी पूरा में। अरे थने ठोक्यो? यूं कीकर ठोक्यो? मार साहब रे कांई गिरा आया है कांई, थने कीकर ठोक्यो? दादी, कांई करूं, मन घणो ठोक्यो, पूरी स्कूल रे में ठोक्यो मने, पूरी स्कूल रे में दौड़ा दौड़ा ठोक्यो दादी। अरे थने ठोक्यो कीकर ने, कांई मार साहब री स्कूल उठावणी है कांई है, थने ठोक्यो? बिने ठा कोनी कांई थारी दादी कुण है? अरे दादी, ठा है जणी तो ठोक्यो। अरे भाई बतावे कोनी, होयो कांई है, ठोक्यो क्यों? अरे दादी, वो आपां रे एरिया में रेवे ने वो कालियो, जिको आज रस्ता में हालतो हालतो मन वो थोड़ो तंग कर दियो, जिको मैं बिने एड़ा घूमा घाल घाल ठोक ठोक अन पूरो भोंग दियो। जिको बो जान मार साहब मारी शिकायत कर दी, जिको दादी मने घणो ठोक्यो। मन मार साहब केवे, तू ही थारी दादी जेड़ी, जे थारी दादी एक दिन यूं ही करती रेवे ने, एंग लड़ाई करती रेवे ने के तू ही लड़ाई करी, दादी थाणो ही घणो ही केयो। मैं मारो सहन तो कर सकूं दादी, लेकिन थाणो केयो जण मारू सहन नी वे। अरे बिन मार साहब री इतनी मजाल, मारे बारे में केयो? इन मार साहब रे तो ढाणिया उठावणी है मन लागे। हाँ दादी, घणो ही केयो, मैं तो कांई कूं दादी, आज तो घणी करी मार में, मैं तो मुजो दियो मन ठोक ठोक अन पूरो। अरे मार साहब कियो तो तू मने वो बता थू हमें। दादी, वो आपां रे एरिया में रेवे नी वे, कांई नाम है व्यारो, पबजी है नी वे, व्यारो बेटो है नी वो, हमारी लागो है जिको, जदू आयो है, जदू एक दिन यूं ज करतो रेवे, एंगोन फोड़े वो तो। अरे वो तो मारा हाथा में मोटो होयोड़ो, बिने इतनी हिम्मत, वो मने केवे, तू हाल आज मारे हाथे हाल, बिने मैं बताऊं। अरे कुण है रे भाई, इत्ता हाका कुण करे बारे, आज कांई वेगो है? अरे हाका कांई बींदणी, थू आज अठी ना। अरे हाँ हऊजी, कांई है, कांई केवो, नी इत्ता बरको क्यों? ने थू कणे आयो स्कूल, थू आन अजे थारा ड्रेस ही नी उतारी, हेंग दिन मारू तो कोन धोईजे, हेंग दिन मेली कर दे, पहन्योड़ी राखे, आवती उतारी जे कोन कांई? अरे थने बिनी ड्रेस दिखे, अरे थने दिखे कोनी छोरो रोवे, थने तो की फिकर ही कोन बींदणी थारे बेटा री। ने थू क्यों रोवे रे भाई? थारे हेंग दिन रा केणा नाटक है, सुबह जावे तो नाटक, आवे तो नाटक, थारे हेंग दिन रा नाटक है केणा? अरे माँ, मैं नाटक नी करूं, मने आज स्कूल में मार साहब घणो ठोक्यो। हाँ तो ठोक्यो तो, एड़ा लक्खण होय तो ठोकी मार साहब, एड़े ही थू तो हमें लक्खण बाहर है जिक मने हेंग ठाईजे। मैं तो हमें मार मीड़ी जण भळे केऊं कि दो चार भळे ठोको। थारा लक्खण तो एड़ा है, थने पूरे दिन स्कूल में ही राखूं। अरे ए बींदणी, छोरा ने हाका कीकर करे? एक तो छोरो रोवे नी, ठोक्यो ने भळे तू ही हाका कर रही है, तू माँ है के डाकण है? एड़ी तो थारे बीचे डाकणी बढ़िया होवे। एक तो आ दादी नो पक्ष लेन हेंग दिन बिगाड़ियो इने, हेंग दिन की केवे तो छोरा ने की केवण नी दे, माथे चढ़ा लियो कोरो। थोड़ो की बोले तो भड़ू बोलवा आ जावे, तो मार साहब तो ठोकी, लक्खण इना एड़ा ही जे। नी पढ़ी जण ठोकी मार साहब, यूं लक्खण करे ज क्यों? अरे ए बींदणी, मार छोरो तो घणो ही पढ़े, मार छोरा ने केवण नो काम नी है, ने कांई दादी दादी कर रही है तू। मार पोतो है, कोई मरे जे थोड़ी है, थार जे थोड़ी हूँ मैं। अरे हमें थे हऊजी रेवण दो, थोणे ने थोण छोरा ने देख्योड़ा है, मार थोण दोनां रा लक्खण है जेड़ा मन हेंग ठा है, मारू की छाना नी हो थे दोई। थोड़ो की वे ने पक्ष लेन जाओ परा जणो पढ़ी कीकर, पढ़े थे कोनी, थे इने कांई चाहो, इने घर में बैठा राखणी चाहो। इतो ही थोण लाडलो घर बैठा दो, इने मेलो ज क्यों बठे, जाए जणा ठोकी। अरे बींदणी, जाए जिको रो कांई सवाल है, तो कांई स्कूल कोन मेलू, कांई पढ़न मेलू, बठे कांई ठोकन मेलू, ठोकी कीकर? अरे थे दोई क्यों लड़ीजो यूं, मारे तो पूरो शरीर ही दुखे, हाडकिया दुखे हमें तो मारा। देख लाई छोरा री केड़ी हालत कर दी, थने तो बींदणी की दिखे ही कोनी लाई, देख हेंग मोर ने हुजो दिया, तू केड़ी माँ है, मन तो ठा नी पड़े बींदणी। मैं बैठी हूँ जद तक ठीक है बींदणी, थू तो इनो केड़ो ध्यान राखी, थे तम केड़ा ध्यान राखो ठा नी मने, मैं बैठी हूँ जद तक तो भळे मैं इनो करूँ हेंग। अरे हऊजी, थोण जो बिना मतलब रो पक्ष तो मारू लीजे कोनी, जो गलत है वो तो गलत ही जे। ने छोरा थू माथो खराब मती कर ना, मैं जान ड्रेस उतार दे, थू मेली मती कर भली। हाँ, उतारू तो माँ, यूं हाका क्यों करो? तो कांई थारी आरती उतारू, पूरी काठी तळ दियो थे तो दोई मने। हेरीर माई मार निकलनो मुश्किल कर दियो, थू लोगां रे हेंग दिन तोड़वा लावे, ने हमें तो स्कूल भी लावण ढूक गो तू। अरे ए बींदणी, क्यों छोरा ने कणे की हाका करे, जान काम करेगा, काम तो की होवे नी ने टान पंचायती कर रही है। अरे हऊजी, थोड़ा ए कांई थे क्यों बिगाड़न माथे तुल्या हो? ओळबा लावे जण मन हुणना पड़े, थे तो हुणो कोनी, थे तो माई कानों में रोई घाल ने बैठ जो। अरे बींदणी, तू एड़ी कीकर, मन ठा नी पड़े, तू केड़ी माँ है, थारो छोरो रो रियो है, थने कोई फिकर नी है, तू भळे रिया भळे भळे। एड़ी कांई हऊजी, थोण बीचे बढ़िया ही जूं, थोण तो कांई ठा कांई तेवड़ियोड़ी है दोनां रा, मैं जिको कांई ठा कांई कराओ। अरे थे दोई क्यों लड़ीजो, मारे तो ऊबो ही नी रीजे। अरे छोरा थारे है कांई, तू हमें रेवे के नी रेवे, मान जा तू। थारे लक्खण होय तो तू मारीज कांई, तो तू एड़ा लक्खण करीज क्यों? माँ, हमें थारे लागी जण थने केड़ोक लागे? तो माँ माट साहब कांई मने ठोकी कांई बिना मतलब? हमें इत्ती जेज रो मैं थोने यूं कह रही हूँ, रो रही हूँ तो थोने कीं दिखे ही कोनी। इत्ती जेज माँ थोने हमें रो रही हूँ, थोने कीं ठा ई नी पड़े। यूं नी बिण माट साहब ने जान हाका करो, ऊपर मने हाका कर रिया हो। अरे छोरा आई गयो तू थारे असली रूप में, मने ठा तो थारा हेंग नाटक हीज है। हे ओजी देख ले थोरे पोता रा लक्षण, मने तो हेंग ठा ईज तो हेंग नाटक करे, थोने जोतो ओ यूं न ओ यूं न, हमार जापरे तो बिण माट साहब रे घरे। हाँ तो बीनणी कांई होगो, तो ले छोरो इत्ती जेज रो रो जण तो थने कीं है ही कोनी, ने हमें वो यूं करी तो वो क्या ही कांई, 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 कणे एकला दोई लड़ीज रिया हो, यूं नी के ले छोरा ने चुप करूं, वो तो थोने कीं दिखे नी, दोई लड़ीजो कणे एकला। अरे रमेश, या तू हमें चुप हो जा, नी तो हमें तू चापा खावेला। अरे कांई चापा खाई, तू हाथ तो लगान बता, मैं अठे ऊभी हूँ, तू ही ठोक देई। हाउजी थे मत करो, हमें थे छोरा ने भळे ठोकाओ। अरे तू ठोकन तो बता। हाउजी मैं तो कह रही हूँ थे मत करो। अरे करो कांई, तू हाथ तो लगान बता बीनणी, थने तो पछे मैं बताऊं। तो ओ ले। अरे मारे क्यों ठोकी? तो इत्ती जेज थने कह रही हूँ, थने समझ नी आ रही है। अरे ए बीनणी, तू छोरा ने ठोकी कर, थारा हाथ लगावण री हिम्मत कीकर होई छोरा ने? ठोकी ठोकी कांई, थे जित्ती जेज रा कह रही हो, ठोक दे, ठोक दे, लो ठोक दी, हमें कांई है? अरे दादी, भळे कांई ठोको माऊ, धकी माट साहब घणो ही ठोक्यो न भळे माऊ ही ठोको। अरे छोरा, मैं थोड़ी ठोका रही हूँ, मैं तो थारो ही पक्ष ले रही हूँ, भळे तू मने कह रही हो मैं ठोकाई, मैं कियो ईने ठोकणो? हाँ तो कुण कियो? हाउजी थे ईज तो कियो कणे लगे ठोक दे, ठोक दे, जण ठोक दी। अरे बीनणी तू बत्ती मती बोल, तू घणा लपा लप मत ले। हाउजी तो इत्ती जेज रो कुण कर रियो? थे ईज कर रिया हो कणे एकला, मैं कांई करियो? बीनणी आज तो तू पपिया ने आवण दे, थने तो मैं बताऊं, थारे तो घणा पर आया हमें। अरे हाउजी तो कह दीजो, धमकी किने दे रिया हो? कांई मैं डरूं कांई भी हूँ? डरूं कांई, मारा बेटा ने थारे जेड़ो कर दियो, मारा बेटो एड़ो हुखारो, मैं कहती जो कोई मानती, मारा बेटा ने भीड़ा भीड़ा ने हेंग दिन कर दियो, ने हमें पोता ने ही करनो है। अरे हाउजी मैं तो कीं करूं नी, थे जिन माथे चढ़ा दियो, स्कूल री हेंग दिन शिकायत ले लेन आवे जण थे इनो पक्ष ले लो, जण ओ पढ़ी कीकर, ओ बिगड़ जाई नी पूरो। इन्ने बिगड़ण ना हेंग काम हाउजी थोणा है। अरे बीनणी तू बत्ती मती बोल, मारे तो हमें माथो फूट रियो है, तू हमें बत्ती मत बोल, नी तो हमें आज कीं हो जाई। कांई हो जाई, हो जाई कर रिया हो हाउजी, घणा मती बोलो हमें थे ही। मैं लाज खा रही हूँ थे मोटा हो जणे। अरे तू कदे लाज खावे बीनणी, मारे तो हमें देख माथो दुखे न मारू थारू बिना मतलब लड़ाई होवे नी, हमें तू ही जा परी थारो काम कर ले, हेंग काम तो पड़्यो ना टान पंचायती करन ऊभी है। हाँ तो जाऊं, मने कोई शौक नी है थोणो अठे पंचायती करनो, ने इन्ने थे हमजाई दो हमें थे, नी तो माथे चढ़ावणो कोई काम नी है, हेंग बिगड़ण ना काम तो हाउजी थोणा ही जे, हमें हेंग ठा है। हाँ बीनणी तू जा परी अठू, नी तो मैं भळे मैं मार कीं कह दूं ने, तू इन्नू पहला तू जा परी अठू। छोरा, हमें तू मांय जान बोलो बोलो है, गाबा चेंज कर दे, ने रोटी चीमणी है तो चीम ले, नी तो वा। मैं तो हमें थोड़ी छाती कुटूं हेंग दिन आळ गई हूँ, जाऊं है तुम्हारे। केड़ी माँ हो थे कांई ठा, फालतू में ठोक दी मारे। एक तो पहले माट साहब ठोक दी, ने हमें भळे थे ही ठोक दी। मैं तो थोणे नी छाती कुटूं, हमें आळ गई हूँ, मैं तो जाऊं अठू। घर छोड़ ने जाती रहूं, मने तो यूं होवे। हाँ तो जाती रे बीनणी, धमकी किने देवे? अरे हाउजी, मैं गी परी तो थोणे ठा ही पड़ जाई हेंगो ने, हमें जे घणा बोल रही हो, पछे हेंग बोलती बंद हो जाई थोणे तो। जाऊं मैं तुम्हारे, मारे तो कोई छाती कुट होवे कोनी हेंग दिन थोणो। अरे बेटा, हमें तू रो मती, थारी माँ तो यूं ज करती रेवे। मैं हूँ नी थारी दादी बैठी है जब तक तू होच मती कर। ओ दादी, थे तो मारा बहुत प्यारा दादी हो। थे ही जो मारे घर में, मारे हेंगू बत्तो लाड थे ही ज राखो दादी। हाँ, हाँ, हमें तू रो मती है, ने काल आपां हालां नी माट साहब ने मैं बताऊं, तू हमें रो मती। आज बस थने वो कीं कही तो मैं बताऊं बिने। हाँ, ने हमें तू रो मती है, तू तो मारो लाडलो बेटो है, तू कांई रोवे? हाँ, ने हमें तू रो मती, हमें गाबा दूजा पहन ले जान ने, नी थारी माँ हमार भळे बरकी। हाँ दादी, जाऊं, जाऊं। ने थोणे मारो वीडियो पसंद आई वे तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजो ने वीडियो ने लाइक कर दीजो ने कमेंट ही कर दीजो।